छापियो करी ये तो हीरो है। ओ बाबू ओए अरे ये छाप तो करी। अरे ये शहर में जिते हेतरा पढ़ी लिखियल इंसान वेठा है हिते जा असांजा नौजवान जेके असांजे आईंदे मुस्तक़बिल जा मेहमान हिन पिंडाल में मौजूद आहिनि ऐं तू सरेआम हीरो न ठोपी। हां उठदा वञ वठे तोखे खड़ा पैसा खप ए पैसा तो तोखे दिया खुदा के वास्ते उठी था। Sorry, gentlemen. I am bad man, but you are all good men. Standing among you gentlemen, forgive me. But I want to tell you something. That I belong noble and educated family, and I am myself educated man, but evils of society has been rejected me from manhood and humanity. ज़माने जे शैतानन मुखे इंसानियत ईमान पे मां कटी छडियो है। छाकाणि जो आऊं बुरी सोबत में अची ड्रग्स ऐं हीरोइन जो मवाली थी वियो आहियां। Parents do all things for me, bring up and educate me, but I could not do for them. माइटन तो मुझे लाए सब कुछ कयो, मुखे पालियो, मुखे पढ़ायो, लिखायो, पर आऊं उन्हनि जे लाइ कुछ कोन करे सघियुसि। छाकाणि जो आऊं नशे जो आदी थी वियुसि। हाणे ही मुझी जिंदगी बेमकसद ही पाए माना बनजी वही है। But this life is not a life. ही जिंदगी ने पर मौत का बदतर जिंदगी आहे। छो त जिंदगी तो मोहब्बत में होंदी है ऐं मोहब्बत पंहिंजन में होंदी है। But I have keep away from others as well as from ours. Now its perception when lost all things. मुखे इन्हें जो एहसास तॾहिं थियो जॾहिं आऊं हिननि गुनाहनि में गर्क थी वियुसि ऐं हिन बुरे समाज जो हिकु हिसो थी वियुसि। अरे मुंहिंजा तो ख्वाब हुआ त आऊं बि पंहिंजी हिन धरतीअ जे लाइ कुझु करे सघां, पंहिंजे माण्हू मिसकीन माण्हुनि जे लाइ कुझु करे सघां, पर मूंखे हिन ज़माने जे शैताननि नशे जे लानत में फासाए छॾियो ऐं मुंहिंजी ज़िंदगी हिन धरतीअ ते बोझ बणिजी वई आहे। I collect from paper whose you have thrown out think the rubbish. तव्हां गंद कयो ऐं मूं उन्हनि खे साफ़ कयो हिन तरीक़े सां। If you think that I crime, चाइने में मूं अवां जो ॾोह कयो, इन्हीं में मूं अवां जो ॾोह कयो। जेकॾहिं तव्हां सम्झो था तो ही गंद किचरो साफ़ करे अवां जो ॾोह कयो त पोइ ही खणो पंहिंजो गंद किचरो, खणो पंहिंजो गंद किचरो, खणो पंहिंजो गंद किचरो
ही सब हिननि माण्हुनि खे विराए थो ॾियां खणो